जय जगन्नाथ मु अम्लान नायक स्वागत करुच्ची मोर ये चैनल को एबे जहाँ कि लेटेस्ट अपडेट आसूँ आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ आउ आईएमडी तरफ कि एमती आसंता 5 ରୁ 6 दिन पर्यंत आम ओडिशार अधिकांश जिला मानकरे भल वर्षा हेबो किछि जिला मानकरे स्वल्परू मध्यम धरण वर्षा हेबा सहित आउ किछि जिला मानकरे हेवी रेनफॉल बा प्रबल मात्रा रे वर्षा हेबार मध्ये संभावना अछि। वर्तमान लेटेस्ट अपडेट अनुसार आसंता काली पाखरु किछि जिला मानकरे वर्षार परिमाण आहुरी अधिक वृद्धि पाइबो। तो को जिला मानकरे केते प्रबल वर्षा कंटिन्यूअसली लागि रहिबो आ को जिला मानकरे आसंता काली ठारू प्रबल वर्षार मध्ये संभावना अछि। ए सब को जानिबा पई निश्चित भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। नुआ करी आज चैनल को आसीथिले चैनल टी को सब्सक्राइब करके पाखरा आसुतबा घंटी दबाइकी ऑल कर दियंतु। पर्टिकुलरली आपण मानक जिला मानकरे आपण मानक एरिया मानकरे आगो को संभावना थिबा वर्षा बन्या बात्यार सबटर फास्ट आ लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुंच जिवो। सेमिति भलो पाइबा जारी रखिबे। भिडियोटी को समस्त गोटे लाइक एबे ही करि देबे। देरी न करी आरंभ करबा कोन वर्तमान जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूँ आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ आउ इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट तरफ कि वर्षार परिमाण आज सामान्य कम थिला आपण माने देखिबा पई पाउथिबो अधिकांश जिला मानकरे किंतु आसंता काली पकरू पुणी वर्षार परिमाण वृद्धि पाइबो आ वर्षा एमिति 5 ରୁ 6 दिन पर्यंत लागि रहिबो। सबुठ बड़ कथा है कि वर्षा सहित एवं बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना अच्छी। गत किछि दिन है जो वर्षा होता से आपने देखा पाई मैक्सिमम जिला मानक स्वल्परू मध्यम धरण वर्षा होता किछि जिला मानक झिपिझिपि वर्षा होता किछि जिला मानक पाग कोहला बा अंधेरिया पाग करूला मझिरे मझिरे झिपिझिपि वर्षा होता किंतु बिजुली घड़घड़ी वज्रपात देखा मिलू ना किंतु आसंता काली पाखर पुणी जो सेकेंड्स पर वर्षा आरंभ हो से लाइटनिंग स्ट्राइक बा बिजुली घड़घड़ी सहित वज्रपातर संभावना अच्छी। ता सहित स्वल्परू मध्यम धरण वर्षा हो लो टू मॉडरेट रेन बा स्वल्परू मध्यम धरण वर्षा हो मझिरे मझिरे हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा हो। गत भिडियो आपण मानक जमिति कहिथिले कि जेतिकी वर्षा पानी आवश्यक ताठारु यथेष्ट वर्षार परिमाण आम ओडिसा रे एथर देखिबा पई मिलिछि। कारण स्वाभाविक ठारु वर्षार परिमाण ढेर अधिक मध्य अछि। प्रति वर्ष जून और जुलाई उभय 2 मासरे वर्षार परिमाण सेते मात्रा रुहे नाही जोथि कि मरुड़ी समस्या देखा जाए किंतु एथर वर्षार परिमाण स्वाभाविक ठारु मध्य अधिक अछि जोथि कि कृषि कार्य पई सबठारु अधिक सहायक हेबो। आ गत वर्ष मध्य आपण माने देखिबा पई पाइथिबे जून जुलाई मासरे गत वर्ष वर्षा हला नाही किंतु अगस्त सेप्टेम्बर मासरे जो वर्षा हला 3 ରୁ 4 दिन केवल जो कंटिन्यूअसली वर्षा है वर्षार परिमाण एत प्रबल रहा जे बन्या परिस्थिति सृष्टि है। गजपति गंजाम जिले में फ्लाश फ्लड बा हठात बन्या परिस्थिति सृष्टि है एइथिपाई कि भूस्खलन होता जोथिपाई कि हठात किना घरे पानी पशिगला। ता सहित अधिकांश जिला मानकरे प्रबल मात्रा वर्षा जो बन्या परिस्थिति सृष्टि है वाटर लगिंग बा जलबंदी परिस्थिति सृष्टि है। किछि लोकंकर मूल्यवान जीवन हानि होता आ केवल ताहा 3 ରୁ 4 दिन पर्यंत कंटिन्यूअसली वर्षा हेबा जोगु। किंतु ए वर्ष फरक एया रहिला कि वर्षा तो होउछि आपण माने देखिबा पई पाउथुवे जून मास सारा वर्षा होउछि झिपिझिपि वर्षा होउछि कोहला पाग करबा सहित हल्का वर्षा होउछि मझिरे मझिरे जेतेबेले आवश्यक सेतेबेले मध्य हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा मध्य होउछि। किंतु एथर कोनोसी गोटे भी जिल्ला रे किंबा कोनोसी भी एरिया मानकरे वर्तमान जलबंदी परिस्थिति सृष्टि हेइनी किंबा कृत्रिम बन्यार मध्य परिस्थिति सृष्टि हेइ नाही। आ जेतिके वर्षा होइछि ताहा कृषि उपयोगी अनुकूल परिवेश क्रिएट करिछि जहा किछि आवश्यक। आ एपर्यंत जून मास शेष होगा बसिलानी एमिति वर्षार स्पेल एमिति रही किंतु आसंता काली पाखरु किछि जिला मानकरे हेवी रेनफॉल हम हेवी टू भेरी हेवी रेनफॉल प्रबल अति प्रबल मात्रा वर्षा हेनी किछि जिला मानकरे प्रबल वर्षा हेबार संभावना अच्छी। आ ताहा 1 ରୁ 2 दिन कंटिन्यूअसली हो पारे किंतु सेते मात्रा वर्षा हेनी कि जलबंदी परिस्थिति किंबा बन्या परिस्थिति सृष्टि हो सेमिति जमार नुहे। आसंता 24 घंटा जो जिला मानक सतर्क सूचना जारी करा जायछि से सब जिला गुडी करे रहउतले निहाती जानिकी रखंतु। से सब जिला गुड़िक है केन्दुझर मयूरभंज जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक अनुगुल ढेंकानाल कोरापुट रायगढ़ मालकानगिरी ए सब जिला मानकरे भल वर्षा हेबार संभावना अच्छी। मझिरे मझिरे हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षार मध्य संभावना अच्छी। ता सहित ओभरऑल आपण माने जानिकी रखंतु आसंता काली पाखर जो जिला मानकरे स्वल्परू मध्यम धरणर वर्षा बा लो टू मॉडरेट रेन हेबा सहित किछि जिला मानकरे हेवी रेनफॉल हेबार मध्य संभावना अच्छी। से सब जिला गुड़िक मध्य रहउतले निहाती जानिकी रखंतु। से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी नयागढ़ गजपति गंजाम झारसुगुड़ा संबलपुर देवगढ़ रायगढ़ बौद्ध बलांगीर नुआपड़ा बरगढ़ सोनपुर ता सहित कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगढ़ कंधमाल कलाहांडी ए सबु जिला मानकरे लो टू मॉडरेट रेन बा स्वल्परू मध्यम धरणर वर्षा हेबा सहित किछि जिला मानकरे हेवी रेनफॉल मझिरे मझिरे अल्प किछि समय पई प्रबल वर्षार मध्य संभावना अच्छी। आ ए सब जिला मानक मध्यरु किछि जिला मानकरे आसंता काली ठारु वर्षार परिमाण अधिक रहिबार मध्य संभावना अच्छी। आगकू वेदर कोन चेंजेस घटुछि को जिला मानकरे केते प्रबल वर्षा हेबो वर्षा केते दिन भलिया कंटिन्यूअसली लागि रहिबो जहाँ भी किछि लेटेस्ट अपडेट आसीबो संगे संगे अपलोड कर दिबे आपण मानक पाखरे पहुंच जिवो। आपण मानक एरिया मानकरे वर्तमान पाणीपागर सूचना कोन अछि निहाती गोटे कमेंट रे लिखंतु। वीडियो भल लागितले समस्त पाखको शेयर करबा सहित वीडियो को छोटे लाइक देबा पई भूलिबेनी। शेष जाय वीडियो को देखिबा पई आपण समस्त को पुणी थे बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ वंदे मातरम।